हाय मेरे दोस्त, मेरे मित्र, सभी लोग को मकर संक्रांति का हार्दिक शुभकामनाएं कृति बेब म्यूजिक प्रोडक्शन की तरफ से। कैसे हैं? उम्मीद है कि आप लोग अच्छा ही होंगे ठंडी में। आज मैं एक गाना दे रहा हूँ कृति बेब म्यूजिक प्रोडक्शन को। छोटा सा भक्ति में है। कैसे कहना है? अरे तो हके चढ़ई बई मैया, अरे तो हके चढ़ई बई मैया, नारियर चुनारिया हो कि गंगा जी, कई के नैया पारवा लगाई दहो कि गंगा जी, कई के नैया पारवा लगाई दहो कि गंगा जी। अरे कैसे के मंगाई बेटा, ऐसने मंगानवा हो नयनवा भर के, भला कैसे देबई बन गमानवा हो नयनवा भर के, भला कैसे देब बन गमानवा हो नयनवा भर के। कैसे झूरवाइब अपने अरे गदिया के सुगानवा हो नयनवा भर के, कैसे झूरवाइब अपने गदिया का सुगानवा हो नयनवा भर के, पैबे कहवा जीवन के रतानवा हो नयनवा भर के, पैबे कहवा जीवन के रतानवा हो नयनवा भर के।